जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है आप सबके अपन यूट्यूब चैनल योगू सीजी व्लॉग मा। तो संगवारी हो, कैसे हव आप मन? सब बने बने हव ना? आशा करत हूँ कि आप मन सब बने बने हो संगवारी हो। और सही में बताओ कि आज आप मन, मतलब आज मैं सही में पूछत हूँ कि आप मन कैसे हव, तेला जरूर बताओ कमेंट में। और आप मन कैसे हो, आप मन के घर परिवार के मन कैसे हे, और आप मन के काम बूता जो भी चलत होही, जैसे खेती बाड़ी, खास करके खेती बाड़ी अगर करत हो तो खेती किसानी काम बूता कैसे चलत हे, और कौन कौन जो है, मतलब कौन काकर काकर घर जो है खेती करत हो, त एला बताहू कमेंट में संगवारी हो। त सही में पूछत हूँ आज, बताहू। अच्छा के बात है, और अच्छा हो तो अच्छा के बात है, हमेशा स्वस्थ हो, मस्त ही रहो आप मन हा। हाँ, यही आशा करत हूँ मैं, हाँ, यही कामना भी करत हूँ कि हमेशा आप मन जो है स्वस्थ हो, मस्त रहो। त हम मन तो जो है बढ़िया है, सब कुशल मंगल है संगवारी हो। मोरे खांसी भी थोड़ा कम हो गए है, दवाई खाए हूँ, दवाई मतलब चलिस हे त कम हो गए, अब थोड़ा कम आथे खांसी है अचानक से बस। तो चलो आओ व्लॉग के जो है शुरुआत करते हैं, बने रहो मोर संग वीडियो में अंत तक, वीडियो के मजा ले आप मन। संगवारी हो, अभी मोर नाश्ता पानी हो गए हे, अउ चलो अब करथन कुछ काम बुता कर लेथन, नहा खा डरेन त। सबले पहली करहूँ मोर काम, बिस्तर ह अस्त व्यस्त पड़े हे, ओला मैं ह ठीक करहूँ। अउ नहीं, बिस्तर ला मतलब दूसरा बिछाहूँ बेडशीट, एला, ए चद्दर ला धोहूँ। धोए बर पहले कपड़ा निकाल लेथंव, फिर चलो अगला काम जो है अउ का करबो, चलो दिखाथंव आप मन ला। कपड़ा धोए ज़्यादा नहीं है वैसे, मतलब कम है, साड़ी है और बस चद्दर है, अउ नहीं है ज़्यादा कपड़ा। तो मैं ह निकाल लेथंव कवर मन ला पूरा सब ला, है ना, फिर मिलबो। त संगवारी हो, कपड़ा ला मैं ह बोर के आ गेंव, मतलब बोर के देंव। आज घाम हुए ना थोड़ा से, तो सोचेंव चद्दर ला भी धो देथंव, इसी के लिए चद्दर ला भी धोए बर निकाल रहे हूँ। और तब तक कपड़ा ला मैं ह बोरे हूँ, तो बोले हूँ, तो अब मैं ह बर्तन साफ करहूँ। सोचे हूँ जितना खाली हो हे, जितना निकले हे, उतके ला पहले साफ कर लेथंव। तब तक कपड़ा भी जो है अच्छा से नीला पानी में भीग जाही, गंदा होही जो भी है तेहा। त मैं ह बर्तन मांजहूँ, त खाली कर लेथंव। सब्जी एक कनक बचे हे, का सब्जी बना हे दिखात हूँ मैं आप मन ला। त ये देखा, ये दे बंधी भाजी एक कन बचे हे, हमन दो तीन झन बस बचे हे खाए बर ना, तेकर सेती त खाली करहूँ एला। खाना निकालत हूँ अभी, रोटी अउ सब्जी। पहली रोटी खाही, ओकर बाद चावल खाही, त मैं एला देखात हूँ। त संगवारी हो, धोवा गे मोर कपड़ा, बर्तन भी मैं मांज डरेंव। अब सुखोए बर आए हूँ छत में। त छाँव धूप, मतलब धूप करत हे, फिर छाँव करत हे, फिर घाम होत हे, फिर छाँव होत हे, अइसने सिलसिला चलत हे। त मैं सब कपड़ा मन ला सुखा लेथंव पहली, ड्राई कर ले हूँ मशीन में। मौसम के कोई ठिकाना नहीं है, थोड़ा थोड़ा मतलब पानी निचोड़ बस लिहा। ये मौसम अइसने होवत हे ना, फिर बदलत हे, फिर तेकर ठिकाना का है, पानी कब गिर दी तेकर। त मैं ह निचोड़ ले हूँ मशीन में एक कनक, पानी थोड़ा कम हे त जल्दी सुखा जही है। अब हवा भी चलत हे मस्त। चलो मैं सुखा लेती हूँ सब जगह। अब इच्चे सुखो गया हूँ, अब इच्चे सुखो गया हूँ, नहीं सब कपड़ा मन वही सुखा गई सही हवा में। मौसम एकदम बदल दिस, एकदम अंधियार दिस, एकदम काला काला बादल आ लगे, पानी गिरने वाला है, मतलब कि चालू हो जाही बूंदा बांदी सब जहाँ, करिया बादल दिखत नहीं कैमरा में, सामने कैमरा में मास्क ल धरे हवं। कपड़ा मन एदे मन ल बस निकालहूँ, उड़ाए मत कि शर्ट अउ बटन मन लगा दे रहे ना, तेकर सेती अरे चलो ओला मैं निकाल लेथंव दादा, पानी ह चालू हो जाही अइसे लगत हे कुछ देर में, त मैं ह ओहा कुछ चालू होय ओकर से पहली ही निकाल के लेथन। सुखा गे, काबर कि मैं ड्राई कर दे रहे हूँ ना, ठीक करे ड्राई कर दे रहे हूँ। ड्राई करे हूँ त जल्दी सुखा गे। हम तो आधा घंटा होवत हे, आधा पौन घंटा रहे कर पूरा हवा में। बल्लू कैसे हो गए, फंस गए। मैं निकाल लेता हूँ, पहले रुके रहा। चद्दर ला भी बांधे रहे हूँ, गिर जही इसे कहिके बुलबुल निकाले लगही। कहितेच रहे हूँ, पानी गिरही कहिके, वो चालू हो गए एकदम, मतलब कोढ़ा सन छनकत हे अभी, अभी शुरुआत हे ना, दाना एकदम गिरही रहते। मस्त लगत, लेकिन छत में धूप छाँव, धूप छाँव अइसने होवत रहिसे। अब मौसम एकदम से बदल दिस, अब मस्त लगत हे ऊपर ठंडा ठंडा हवा चलत तेकर सेती। करिया बादर ला कइसे छाहे, सब कपड़ा निकाले बर छत में चढ़े। त संगी हो, मोर सब वो काम बुता हो गे, कपड़ा निकाल के लाहूँ, ओकर बाद में खा डरे हूँ। अब थारी ला मांज के रख भी देंव। अब मोला नींद लागत हे, अब मतलब नींद नहीं, लेकिन आराम करहूँ मैं हा। दोपहर हो गे त आराम करहूँ मैं हा। अब सही में थोड़ा थोड़ा थकासी लगत हे, सुबह से थोड़ा कैसे लगत हे, त आराम कर लेथन, शाम को मिलबो, उठहूँ तब मिलबो। त संगवारी हो, अभी हो गे शाम, सो के उठ के, फ्रेश होके, कपड़ा लत्ता ला मोड़ मुड़ी के, मुड़ी कान कोर के बैठे हंव मैं हा। चद्दर ला भी, उ चद्दर ला बिछा देंव, सुखा गे रिहिस त, वो चद्दर ला नहीं बिछाए हंव भाई के सुखा गे, त इही ला बिछा देंव। वो चद्दर बहुत खसलथे अइसे कहिके। त चलो, पापा आए हे, मतलब पापा कुछ खाए के लइस हे, का खाए के लाए हे दिखाथों। अब खाहूँ जाथों, शाम हो गे, थोड़ा थोड़ा शाम के छोटे छोटे भूख मतलब लगथे ना, शाम को होथे तहन कुछ कुछ खाए के मन करथे, नमकीन वगैरह, नहीं तो फिर कुछ नाश्ता बनाए से खाए के मन करथे। त कुछ बना, नाश्ता तो बहुत कम बनथे हमर घर, हमन अइसने ज़्यादातर नमकीन वगैरह रखथन घर में, त नमकीन वगैरह ही जो है खाथन। त आज पापा जो है कुछ लेके आए हे बाहर से, त वही ला खाहूँ मैं हा। जाथों, चलो दिखाथों का लाए हे बाहर में। चलो देखा, चाय, समोसा, समोसा लेके आए पापा, और रखा है चटनी, और रखा है समोसा। त समोसा ला लाए रिहिस हे पापा ह, अउ टीवी देखत रहे संगवारी हो, त टीवी के आवाज़ ज़्यादा रिहिस हे, तेकर सेती मेहा आवाज़ ला, ओला, ओरिजिनल आवाज़ ला कम करके अलग से आवाज़ लथव। अउ पीछू डहन ओदे पापा ह बैठे हे, पापा खा के आगे रिहिस हे होटल से, तेकर सेती वो नइ खाऊं बोलिस हे। अउ हमर मन बर लाए रिहिस हे चाय अउ समोसा, दोनों जो है मैं खावत हव नमकीन। हाँ, लौंग लता, लौंग लता भी लाए हे। चासनी मुड़े हुरा, चलो खाबो। खा बनत हे खेकसी, नवा सब्जी। चला संगी हो, दिया जलाए के बेरा हो गे, त मैं दिया जला लेथव। 6:30 हो गे, दिया जला लेथव। ए दे संगवारी हो, दिया जला डरे हव, अउ एला जिहाँ जिहाँ बर जलाहूँ, छोड़ के आ जाथव मैं हा। संगवारी हो, भात साग सब बन गे। आज के साग ए दे टेस्टी दिखत ना, खेकसी साग कोन कोन ला पसंद हे। अब आज के साग ला दीदी बनाए हे, मतलब दीदी ह बोलिस आज मैं बनात हव इसी के, तो दीदी बनाए हे आज के खाना ला। खेकसी साग कोन कोन ला पसंद हे बताहू। मतलब आज मौसम के, नया मौसम के नया सब्जी ना, त पहली बनत हे, पहले दिन यानी कि घर में। कम से कम ना, हैं? महीना में कम से कम 8000 डाल डरहूँ। त मोरे गला में डाल देबे ना, का होही? रोज के 100 रुपये के हिसाब से 300, ठीक है? हाँ। और हफ्ता में बीच बीच में 500-500, 2500 इसने, 2500। त मोर में डालबे जी, मोरे गल्ला में एके ठन में है, एके तो का पैसा है। अच्छा मजाक कर लेता है ना क्या? त संगवारी हो, सबो काम बूता हो गे, खाना बन गे। अब मैं आगे आप मन से गोठियाए बर इसने करत। त सबसे पहले गोठियाए बर आऊँ त एक काम है कि विनीता साहू है, सब्सक्राइबर एक झन, ओकर भैया के बर्थडे है, विवेक नाम है। त विवेक भैया ला जन्मदिन के गाड़ा गाड़ा बधाई, गाड़ा गाड़ा जो है शुभकामना है। हमेशा स्वस्थ और मस्त रहे, खुश रहो, हमेशा खुश रहो और खुश रखो सब झन ला, बस यही कामना है। त अउ बहुत झन के आथे संगवारी हो, एक बात भी है कि बहुत झन के मतलब कि बर्थडे विशेस के रिक्वेस्ट आथे, जेमे से दो झन के मैं बर्थडे विशेस मैं नहीं कर पाहूँ, माफ़ करहू मोला, काबर कि जरूरी नहीं है ना कि मतलब आज शूट करे हों तो जरूरी नहीं है कि आज जो वीडियो जाही, अउ एक दो दिन पहले भी बताबे, फिर भी से डिसाइड नहीं रहा है कि व्लॉग बनना है ऐसा करके, या फिर ये व्लॉग जो है कालिच्चे जाही, आज बनत त कालिच्चे जाही, ऐसे कि ये यही नहीं रहा है, कंफर्म नहीं रहा है ना। शूट करे बर तो करथों, लेकिन मैं हाँ कंफर्म नहीं रखे रहूँ कि ये वीडियो ला आज डालहूँ या फिर कालिच्चे डालहूँ, ऐसे कि तेकर सेती मैं हाँ बर्थडे विश नहीं कर पाहूँ। और वो 10 तारीख के भी एक झन भैया के बर्थडे रिहिस, मैं विश नहीं करे हूँ, माफ़ करबे दीदी, मैंने ओला मतलब आप मन के हस्बैंड के बर्थडे जो है विश नहीं कर पाहूँ, काबर कि वो दिन के लिए कुछ व्लॉग भी शूट नहीं हो रहिसे, अब मैं शॉर्ट वीडियो बस वो दिन अपलोड करे हूँ, तो सब शूटे नहीं रहिसे, तब मैं कहाँ से अपलोड करते, मैं एडिट वगैरह करके, तो मैं नहीं करे हूँ। और उस दिन शूट करे हूँ, मान ले जाए चल विश करहूँ ऐसे करके, उस दिन शूट करहूँ, उस दिन कैसे अपलोड करहूँ, तो ऐसे नहीं हो सके, इसमें नहीं होए, मतलब कि तुरंत शूट करना है, दिन भर शूट करना है और फिर अपलोड भी करना है समय में, तो थोड़ा दिक्कत जाथे ना, मतलब दिन भर शूट करबे, फिर एडिट करबे, फिर ओला अपलोड करबे, त सब में आप मन समझ सकत हो, जे मन अगर वीडियो एडिट वगैरह करत होही, ते मन समझ जाही, यूट्यूब वगैरह जे मन एडिट करत होही, ते मन ह थोड़ा दिक्कत जाथे, त माफ़ करहू। मैं हर कोई के बर्थडे विश जो है कोशिश करहूँ, जेकर जेकर भी रही बर्थडे विश करे के ना, जे मन आप रिक्वेस्ट करथो, त मोर से जतना झन के हो सके ओतका झन के मैं करहूँ, लेकिन बुरा मत मानहू, एक आध झन के अगर छूट जात होही त मैं जानबूझ के ऐसे नहीं करहूँ, जानबूझ के ऐसे नहीं करना भी चाहूँ मैं, जानबूझ के काबर करहूँ ऐसे, है ना। आप मन मोर परिवार जैसे हरो, मतलब मोर यूट्यूब के फैमिली हरो, यूट्यूब परिवार हरो, त मैं ह जानबूझ के एक झन के करहूँ, एक झन के नहीं करहूँ, ऐसे थोड़ी ना करहूँ, लेकिन कुछ कारणवश वो हर छूट जाथे। कारण ही है, कुछ खास कारण नहीं, कारण ही रथे, एडिटिंग में जो है एती ओती हो जाथे, दिन तारीख ह, तेकर सेती वो ह छूट जाथे। अगर मैं विश कर भी दूँ, अगर वही दिन भी विश करत हूँ, मान ले जाए आज काकरो बर्थडे हरे, अब आज मैं विश करत हूँ ओला, त आज विश तो कर दूँ, लेकिन वो वीडियो कब जाही? मतलब ओकर बर्थडे के दिन ह निकल जाही, तब वो विश जो है जाही ना, त का मतलब, कोई मतलब नहीं होही ना। जब बर्थडे ह निकल जाही अउ ओकर बाद विश जाही, विश करहूँ ते ह जाही त है ना, त मजा नहीं आए आप मन ला भी, मोला भी। त एकर सेती ना मैं देख के करथों, जेकर जेकर भी विश करना रथे, बन जथे, तेकर ला मैं ह विश कर देथों। बुरा मत मानहू मोर बात के, सही में मैं जानबूझ के ऐसे नहीं करना चाहूँ। अब ये अभी एक जेकर व्लॉगिंग, मतलब जेकर विश करे हूँ, ओकर है बन गे, ये मतलब ये वीडियो ह, मतलब कि वो दिन जाही, जे दिन ओकर बर्थडे ते दिन, त आप मन देखहू त पता चल जही। हाँ, त चल दिही वो दिन, एकर वजह से मैं ओकर ला कर देंव, अउ तुरंत तुरंत नहीं हो पाए। अब कई झन के आज बर्थडे है, नहीं मतलब कल बर्थडे रहे, अब आज के वीडियो में देखही त एक कमेंट करही, त वैसे में नहीं बन पाए, सही में नहीं बन पाए, मतलब तुरंत तुरंत में थोड़ा दिक्कत जाथे। शूटिंग करबे फिर एडिटिंग करबे त थोड़ा दिक्कत जाथे संगवारी हो। अगर समझ सकहू त समझहू, अउ माफ़ करहू मोला कि मैं बहुत झन के भी बर्थडे विश जो है नहीं कर पाहूँ, अउ कमेंट में कर दूहूँ, ओकर कोशिश करहूँ मैं, मोर से हो सके तो कमेंट में जो मन के बर्थडे विश मैं कर दूहूँ मोला। त यही बात कहना रहिसे। अब मोला अच्छा नहीं लगत रहिसे कि सब झन बर्थडे विश करे बर बोलथे, अब मैं विश नहीं कर पाऊँ, त मोला सोचत रहेंव, यार सब झन बोलथे, एक झन के करहूँ, एक झन के नहीं करहूँ, त बुरा लग जही, इसे करके मोर मन में आत रहिसे। त मैं सोचेंव चलो आप मन ला बोल नहीं देथंव, काबर कि काबर रहे रहा है कि तहू मन ला पता चले कि मैं काबर नहीं कर पाऊँ। त मैं जानबूझ के ऐसे नहीं करना चाहूँ। ठीक है संगवारी हो, माफ़ करहू मोला, नहीं कर पाऊँ तेकर लिए। अउ आप मन मया दुलार देथो, उतना मोला अपन दीदी बहिनी जो भी समझथो, वो समझ के मोला रिक्वेस्ट करथो, फ्रेंड, मतलब विश करे बर, बर्थडे विश करे बर, ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद। अइसने जो है मया दुलार बनाए रखहू संगवारी हो। मैं जितना झन के हो सके कोशिश करहूँ विश करे के, लेकिन जानबूझ के इसे नहीं करो, ठीक है। तो बस, त संगवारी हो, मोला बस अतके कहना रहिस हे। बहुत बहुत धन्यवाद हे आप मन ला, अउ मोला सच में माफ़ करहू, जेकर भी बर्थडे भी मैं विश नहीं करे हूँ ओला। अउ आज के मोर वीडियो बस जो है यही तक है, ये ब्लॉग ला मैं यही कर खत्म करत हूँ। आज के ये वीडियो जो है कैसे लगिस तेला जरूर बताहू। अउ अच्छा लगिस हो संगवारी हो तो लाइक कर दू, कमेंट कर दू अउ शेयर कर दू। अउ हाँ, चैनल में अगर नवा हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दू संगवारी हो। तो अब मिलबो एक अच्छा से नवा वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, धन्यवाद।